बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं उस्ताद अब्दुल गफ़ार तहां ॾिसी रहा मुझो यूट्यूब चैनल। दोस्तों एक नए वीडियो सां गॾु तहां जी ख़िदमत में। दोस्तों अॼु सबक़ चौथों दर्जे 6 मां, जंहिंजो उनवान आहे क़ौमी ॾींहुं। पहिरें हिन सबक़ जूं लफ़्ज़ ॿाञाऊं, पोइ सुवाल जवाब ऐं उन खां बाद में ॿियूं जेके एक्सरसाइज़ूं आहिनि उन्हनि खे हल कंदासीं। तव्हां दोस्तनि खे गुज़ारिश आहे जेकॾहिं चैनल ते नवां आहियो, चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक शेयर ऐं पंहिंजी क़ीमती राय खां ज़रूरु आगाह कंदा। हलूं था सबक़ जे लफ़्ज़ माना ऐं सवाल जवाबनि जी तरफ़। जी दोस्तों, हाणे असां लफ़्ज़नि जूं मानाऊं लिखंदासीं। लफ़्ज़ आहे झूलायो माना फड़कायो। लफ़्ज़ आहे भली कार माना ख़ुशामदीद। लफ़्ज़ आहे धाम धूम माना वॾे शान सां। पोइ लफ़्ज़ आहे ठहराव माना फ़ैसिलो या परचाव। लफ़्ज़ आहे उसूल माना कानून। लफ़्ज़ आहे तहज़ीब माना ज़िंदगीअ गुज़ारण जो तरीक़ो। पोइ लफ़्ज़ आहे खरकण माना जुतीअ खे चइबो आहे, मतिलबु जुतीअ जो नालो। पोइ लफ़्ज़ आहे ख़ुशि मिज़ाज माना ख़ुशि रहण वारा। पोइ लफ़्ज़ आहे सुभाॻन माना भाॻन वारा। पोइ लफ़्ज़ आहे मंज़ूर माना क़बूल। लफ़्ज़ आहे रहम दिल माना दिलि में रहम रखण वारो। पोइ लफ़्ज़ आहे रिवायतूं माना रीतूं ऐं रिसमूं। मश्क नंबर पहिरियों, हेठिन सवालनि जा जवाब ॾियो। अलिफ़, नंढे खंड जे मुसलमाननि पंहिंजे लाइ धार मुल्क जी घुर छो कई? जवाब, नंढे खंड जे मुसलमाननि पंहिंजे लाइ धार मुल्क जी घुर उन करे कई हुई त हिन इलाइक़े में मुसलमान ऐं हिंदू ॿ वॾियूं क़ौमूं रहनि थियूं। मुसलमाननि जी रहणी कहणी, उन्हनि जा उसूल, उन्हनि जी तहज़ीब हिंदुनि खां बिल्कुलु मुख़्तलिफ़ आहे। उन करे उन्हनि खे इस्लामी उसूलनि मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारण में सख़्त मुश्किलात पेश अची रही हुई। बे, पाकिस्तान जे माण्हुनि जी पोशाक कहिड़े क़िस्म जी आहे? जवाब, पाकिस्तान जे माण्हुनि जी पोशाक सूबाई इलाइक़नि जे हिसाब सां मुख़्तलिफ़ आहे। सिंध जे माण्हुनि जो लिबास सिंधी सलवार कमीस ऐं सिंधी टोपी पाईंदा आहिनि। कुल्हनि में अजरक बि वेढ़ींदा आहिनि। अहिड़ीअ तरह पंजाब जा माण्हू कमीस पाइन पटको ऐं गोॾे ॿधंदा आहिनि। ख़ैबर पख़्तूनख़्वा जा माण्हू वॾी सलवार, वेकिरी कमीस या पहिराण ऐं उन जे मथां सदरी पाईंदा आहिनि। पेर में थुल्हो चप्पल पाईंदा आहिनि। बलोचिस्तान जा माण्हू वरी वॾियूं सलवारूं, वॾी ॿाहुनि सां वेकिरा पहिराण पाईंदा आहिनि। मथे ते सिंधी टोपी या पटको ॿधंदा आहिनि। जीम, असांजी क़ौमी ॿोली कहिड़ी आहे? जवाब, असांजी क़ौमी ॿोली उर्दू आहे। दाल, नज़रिए पाकिस्तान जो ठहिराउ किथे पास थियो? जवाब, नज़रिए पाकिस्तान जो ठहिराउ लाहौर में पास थियो हो। नंबर ॿियो, हेठिनि लफ़्ज़नि जी माना लुग़त मां ॾिसी पंहिंजनि जुमिलनि में कमु आणियो। लफ़्ज़ आहिनि उसूल, ठहराव, तहज़ीब, रिवायतूं, मंज़ूर, रहमदिल। जी दोस्तों, हाणे असां लफ़्ज़नि जूं मानाऊं लिखंदासीं, इन्हनि खे जुमिलनि में इस्तेमालु करण जो तरीक़ो सिखंदासीं। लफ़्ज़ आहे उसूल माना कानून। जुमिलो लिखंदासीं, हर क़ौम जा पंहिंजा उसूल हूंदा आहिनि। पोइ लफ़्ज़ आहे ठहराव माना फ़ैसिलो या परचाव। जुमिलो लिखंदासीं,
पाकिस्तान जो ठहराव लाहौर में पास थियो। पोइ लफ़्ज़ आहे तहज़ीब, माना ज़िंदगीअ गुज़ारण जो तरीक़ो। जुमिलो लिखंदासीं, मुसलमाननि जी तहज़ीब हिंदुनि खां बिल्कुलु मुख़्तलिफ़ आहे। पोइ लफ़्ज़ आहे रिवायतूं, माना रस्मूं या रवाज। जुमिलो लिखंदासीं, पाकिस्तान जे हर सूबे जूं पंहिंजूं पंहिंजूं रिवायतूं आहिनि। पोइ लफ़्ज़ आहे यादगार, माना न विसरंदड़। जुमिलो लिखंदासीं, लाहौर में मीनारे पाकिस्तान यादगार तौरु ठाहिरायो वियो। पोइ लफ़्ज़ आहे रहमदिल, माना दिलि में रहम रखण वारो। जुमिलो लिखंदासीं, असांखे रहमदिल हुजणु घुरिजे। नंबर 3, जुमिला दुरुस्त करियो। जी दोस्तों, हाणे जुमिला आहिनि, इन्हनि खे दुरुस्त कंदासीं। पहिरियों जुमिलो आहे थियो पास ठहराव। दुरुस्त करे लिखंदासीं, ठहराव पास थियो। ॿियो जुमिलो आहे ख़त लिखियो मूं। दुरुस्त करे लिखंदासीं, मूं ख़त लिखियो। टियों जुमिलो आहे महिरबानी जी तव्हां। जुमिलो सही करे लिखंदासीं, तव्हां जी महिरबानी। नंबर 4, लाहौर हिकु शहर जो नालो आहे। तव्हीं पाकिस्तान जे ॿियनि शहरनि जा नाला ॿुधायो। जवाब, पाकिस्तान जे मुख़्तलिफ़ शहरनि जा नाला हेठि ॾिजनि था। जी दोस्तों, हाणे नाला आहिनि मुख़्तलिफ़ शहरनि जा: कराची, रावलपिंडी, हैदराबाद, पिशावर, कोयटा, सखर, साहिवाल, लाड़काणो, एबटाबाद, क्लाथ, मानसेरा। नंबर 5, अहिड़ा इस्म या नाला जिन सां फ़क़ति उन हिक शइ, जाइ, माण्हूअ ऐं पखी या जानवर खे सॾे सघिजे, उन खे इस्म ख़ासि चइबो आहे। जीअं मोहम्मद बख़्श, बादशाही मस्जिद, हिमालया जबल, हैदराबाद, ताजमहल वग़ैरह। अव्हां हिन सबक़ में ॾिनल इस्म ख़ासि चूंडे लिखो। जवाब, जी दोस्तों, हाणे इस्म ख़ासि हिन सबक़ मां चूंडे लिखंदासीं। इस्म ख़ासि आहिनि वक़ार पाकिस्तान, मीनारे पाकिस्तान, लाहौर, इस्लामाबाद, वसीम, आदिल, कायदे आज़म मोहम्मद अली जनाह।